मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। मन की बात च इक बारी फ्ही तुं'दा सभनें दा सुआगत ऐ। मार्च दा एह् म्हीना दुनिया दे स्तर पर बड़ा गै हलचल भरोचा रेहा ऐ। असेंगी चेता ऐ जे पूरी दुनिया किश ब'रे पैह्ले कोविड करी इक लम्मे समें तोड़ी नेकें मुश्कलें बिच्चा लंघी ही। असें सभनें गी मेद ही जे कोरोना दे खतरे थमां बाह्र निकलने दे परैंत्त दुनिया नमें सिरेआ तरक्की दे रस्ते पर अग्गें बधग। पर दुनिया दे बक्ख-बक्ख इलाकें च जंग ते संघर्ष दे हालात बनदे चली गे। इस बेल्लै साढ़े गुआंढ च इक म्हीने थमां जबरदस्त जंग चला करदी ऐ। साढ़े लक्खें परोआरें दे सगे सरबंधी इ'नें मुल्खें च रौंह्दे न, खास करियै खाड़ी मुल्खें च कम्म करदे न। में गल्फ कंट्रीज दा बड़ा मता आभारी आं। ओह् नेह् 1 करोड़ कोला मते भारतियें गी उत्थें हर चाल्ली दी मदाद देआ करदे न। साथियो, जिस इलाके च अजें जंग चला करदी ऐ, ओह् इलाका साढ़ी ऊर्जा जरूरतें दा बड्डा केंद्र ऐ। एह्दी वजह कन्नै दुनिया भर च पेट्रोल ते डीजल गी लेइयै संकट दी स्थिति बनदी जा करदी ऐ। साढ़े वैश्विक सरबंध, बक्ख-बक्ख मुल्खें थमां थ्होआ दा सैह्योग ते पिछले इक द्हाके थमां मुल्ख दा जेह्ड़ा समर्थ बनेआ ऐ, इं'दी वजह कन्नै भारत इ'नें परिस्थितियें दा डटियै मुकाबला करा करदा ऐ। साथियो, यकीनी तौर पर एह् चुनौतियें भरोचा बेल्ला ऐ। में अज्ज मन की बात दे राहें सभनें देशवासियें अग्गें फ्ही एह् आग्रह करङ जे असेंगी इकजुट होइयै इस चुनौती बिच्चा बाह्र निकलना ऐ। जेह्ड़े लोक इस विशे पर बी राजनीति करा करदे न, उ'नेंगी राजनीति नेईं करनी चाहिदी। एह् मुल्ख दे 140 करोड़ देशवासियें दे हितै कन्नै जुड़े दा विशे ऐ। एह्दे च स्वार्थ भरोची राजनीति दा कोई थाह्र नेईं ऐ। ऐसे च जेह्ड़े बी लोक अफवाहां फैला करदे न, ओह् मुल्खै दा बड़ा मता नुकसान करा करदे न। में सभनें देशवासियें अग्गें बी अपील करङ जे ओह् जागरूक रौह्न, अफवाहें दे बहकावे च नेईं औन। सरकार पासेआ जो तुसेंगी निरंतर जानकारी दित्ती जा करदी ऐ, ओह्दे पर यकीन करन ते उस्सै पर विश्वास करियै गै कोई गैं पुट्टन। मिगी हर बारी आंगर इस बारी बी यकीन ऐ जे जि'यां असें मुल्खै दे 140 करोड़ देशवासियें दे समर्थ कन्नै पराने संकटें गी हराया हा, इस बारी बी अस सारे रली-मिलियै इस कठन हालात बिच्चा बी बड़ी शैल चाल्ली बाह्र निकली जागे। मेरे प्यारे देशवासियो, भारत दी ताकत इत्थें दे करोड़ें बद्धे लोकें च बसी दी ऐ। अज्ज मन की बात च में इक नेही कोशश बारै दस्सना चाह्न्नां, जेह्ड़ा देशवासियें दी जन भागीदारी दी भावना गी दसदा ऐ। एह् कोशश ऐ ज्ञान भारतम सर्वे, जेह्दा सरबंध साढ़ी महान संस्कृति ते समृद्ध विरासत कन्नै ऐ। एह्दा मकसद मुल्ख भरै च मौजूद मैनुस्क्रिप्ट्स, यानी पांडुलिपियें दे बारे च जानकारी किट्ठी करना ऐ। इस सर्वे कन्नै जुड़ने दा इक माध्यम ज्ञान भारतम ऐप ऐ। तुं'दे कोल जे कोई मैनुस्क्रिप्ट ऐ, पांडुलिपि ऐ जां ओह्दे बारै जानकारी ऐ, तां ओह्दी फोटो ज्ञान भारतम ऐप पर जरूर सांझी करो। हर एंट्री कन्नै जुड़ी दी जानकारी गी दर्ज करने शा पैह्ले ओह्दी पुश्टी बी कीती जा करदी ऐ। मिगी इस गल्ला दी खुशी ऐ जे हुनै तोड़ी हजारां मैनुस्क्रिप्ट्स, पांडुलिपियां लोकें शेयर कीतियां न। मिसाल दे तौर पर, अरुणाचल प्रदेश दे नामसाई दे चाओ नंती सिंध लोकांग जी ने ताई लिपि च पांडुलिपियां सांझी कीतियां न। अमृतसर दे भाई अमित सिंह राणा होरें गुरुमुखी लिपि च पांडुलिपि शेयर कीती ऐ। एह् साढ़ी महान सिक्ख परंपरा ते पंजाबी भाशा कन्नै जुड़ी दी लिपि ऐ। किश संस्थाएं पाम लीफ यानी ताड़ दे पत्तें पर लिखी दी मैनुस्क्रिप्ट्स दित्तियां न। राजस्थान दे अभय जैन ग्रंथालय ने कॉपर प्लेट्स पर लिखी दियां बड़ी मती परानी पांडुलिपियां शेयर कीतियां न। उत्थें गै लद्दाख दी हेमिस मोनेस्ट्री ने तिब्बती च बहुमूल्य पांडुलिपियें बारै जानकारी दित्ती ऐ। इत्थें में किश गै उदाहरण दित्ते न। एह् सर्वे जून दे मझाटै तोड़ी जारी रौह्ने आह्ला ऐ। तुसें सभनें अग्गें मेरा आग्रह ऐ जे अपनी संस्कृति कन्नै जुड़े दे पैह्लुएं गी अग्गें आह्नो ते सांझा करो। मेरे प्यारे देशवासियो, भारत दुनिया दा सारें कोला मता युवा देश ऐ। देश दे युवाएं दी ताकत जेल्लै राष्ट्र निर्माण च जुड़दी ऐ, तां बड़ी बड्डी मदद थ्होंदी ऐ। राष्ट्र निर्माण दी इस जिम्मेदारी गी निभाने च बड़ी बड्डी भूमिका निभा करदा ऐ मेरा युवा भारत, यानी माई भारत संगठन। एह् संगठन मुल्खै दे युवाएं गी बक्ख-बक्ख पाजिटिव गतिविधियें कन्नै जोड़ा करदा ऐ। हाल च गै माई भारत पासेआ बजट क्वेस्ट दा आयोजन कीता गेआ। एह्दा मकसद हा सारे मुल्खै दे युवाएं गी बजट प्रक्रिया ते नीति निर्माण कन्नै जोड़ना। एह्दे कन्नै जुड़ी दी क्विज च सारे मुल्खै थमां करीब 12 लक्ख युवाएं हिस्सा लैता। क्विज दे परैंत करीब 1,60,000 प्रतिभागियें गी निबंध प्रतियोगिता आस्तै चुनेआ गेआ। मिगी इं'दे बिच्चा किश निबंध पढ़ने दा मौका बी थ्होआ। इं'दे शा पता चलदा ऐ जे मेरे युवा साथी मुल्खै दे विकास बाद्धे च अपना योगदान देने आस्तै किन्ने तत्पर न। तेलंगाना दे सूर्यापेट थमां कोटला रघुवीर रेड्डी, उत्तर प्रदेश दे बाराबंकी थमां सौरभ बैसवार ते बिहार दे गोपालगंज थमां सुमित कुमार होरें किसान कल्याण कन्नै जुड़े दे टापिक पर लिखेआ ऐ। पंजाब दे मोहाली थमां आंचल ते ओडिशा दे केंद्रपाड़ा थमां ओम प्रकाश रथ होरें विमेन लैड डेवलपमेंट गी अग्गें बधाने दे तरीकें पर अपने विचार प्रगट कीते न। हरियाणा दे यमुनानगर थमां प्रथम बरार ने लिखेआ ऐ जे ग्रीन ते क्लीन भारत गै समृद्ध भारत दा रस्ता ऐ। एह्दे कन्नै उंदी डूंह्गी सोच दा पता चलदा ऐ। दिल्ली दे शंख गुप्ता हुंदा सुझाऽ ऐ जे ग्राईं इलाकें च खेढ प्रतिभाएं दी पंछान आस्तै होर मती कोशशां होनियां चाहिदियां। साढ़े युवा साथियें स्किल डेवलपमेंट ते ईज ऑफ डूइंग बिजनेस पर बी अपने विचार सांझे कीते न। में उ'नें सभनें युवाएं दी सराहना करना जेह्ड़े अपने आइडियाज शेयर करा करदे न। एह् विचार मुल्खै गी अग्गें लेई जाने च बड़े अहम न। मेरे प्यारे देशवासियो, मुल्ख भरै दे क्रिकेट फैंस आस्तै एह् म्हीना जोश ते उत्साह कन्नै भरी देने आह्ला रेहा ऐ। जिसलै भारत ने टी20 विश्व कप च ऐतिहासिक जित्त दर्ज कीती, तां मुल्खै च हर बक्खी खुशी दी लैह्र आई गेई। अपनी टीम दी इस शानदार सफलता पर असें सारें गी बड़ा नाज ऐ। पिछले म्हीने दे आखर च कर्नाटक दे हुबली च इक बड़ा गै रोमांचक मुकाबला दिक्खने गी थ्होआ। इस मुकाबले गी जित्तियै जम्मू कश्मीर दी क्रिकेट टीम ने रणजी ट्राफी गी अपने नांऽ करी लैता। सभनें कोला मती खुशी दी गल्ल एह् ऐ जे करीब 7 द्हाकें दे लम्मे इंतजार परैंत इस टीम ने अपना पैह्ला रणजी खिताब हासल कीता। एह् अभूतपूर्व सफलता खडारियें दे केईं ब'रें दी निरंतर कोशशें दा नतीजा ऐ। टीम दे कप्तान पारस डोगरा ने अद्भुत कुशलता दस्सी। अपने नेतृत्व कन्नै इस जित्त च उ'नें अहम योगदान दित्ता। अज्ज मुल्खै च कश्मीर दे युवा गेंदबाज आकिब नबी दे प्रदर्शन दी बी चर्चा होआ करदी ऐ, जि'नें रणजी सीजन च 60 विकेट लैते न। इस जित्त कन्नै टीम दे खडारी ते कोचिंग स्टाफ दे कन्नै-कन्नै जम्मू कश्मीर दे लोक बड़े मते रोमांचित न। क्रिकेट दे मैदान च इस शानदार प्रदर्शन परैंत उत्थें दे युवाएं च खेड्डें बक्खी उत्साह होर बधी गेआ ऐ। औंदे बेल्लै एह् केईं युवाएं गी स्पोर्ट्स अपनाने आस्तै प्रेरत करग। जम्मू कश्मीर दे लोकें च खेड्डें गी लेइयै गजब दा जज्बा रेहा ऐ। मिगी खुशी ऐ जे हून एह् बड्डे खेड्ड आयोजनें दा गढ़ बी बनदा जा करदा ऐ। खेलो इंडिया विंटर गेम्स आस्तै गुलमर्ग ते पैह्लें गै अपनी पंछान बनाई चुके दा ऐ। फुटबाल जनेह् स्पोर्ट्स बी इत्थें दे युवाएं बश्कार काफी लोकप्रिय न। मिगी मेद ऐ जे औने आह्ले समें च जम्मू कश्मीर दे खडारियें दी जित्त दा एह् सिलसिला इ'यां गै जारी रौह्ग। मेरे प्यारे देशवासियो, में अक्सर आखना, जेह्ड़ा खेढग, ओह् खिड़ग। मिगी एह् दिक्खियै शैल लग्गा जे साढ़े मुल्खै दे युवा हून उ'नें खेढें गी बी खूब अपना करदे न जेह्ड़े पैह्ले उन्ने लोकप्रिय नेईं हे। उत्तर प्रदेश दे प्रतिभाशाली एथलीट गुलवीर सिंह होरें नेह् गै इक खेढ च कमाल करी दस्सेआ ऐ। उ'नें किश गै हफ्ते पैह्ले New York city half marathon च त्रीया थाह्र हासल करियै इतिहास रची दित्ता। ओह् 1 घैंटे कोला घट्ट टैम च हाफ मैराथन पूरा करने आह्ले पैह्ले भारती एथलीट बने। स्क्वाश खडारी बेटी अनाहत सिंह ने स्क्वाश ऑन फायर ओपन दा बड्डा अंतर्राश्ट्री खताब अपने नांऽ कीता। सिर्फ 17 ब'रें दी उमरी च उ'नें एह् सफलता हासल कीती। एह्दे कन्नै गै ओह् पीएसए वर्ल्ड रैंकिंग च टाप 20 च जगह बनाने आह्ली सभनें शा घट्ट उमरी आह्ली एशियाई महिला खडारी बनी गेइयां न। मिगी अस्मिता एथलेटिक्स लीग दी जानकारी बी थ्होई ऐ। एह्दे च 8 मार्च गी महिला दिवस दे मौके पर केईं स्पोर्टिंग इवेंट्स दा शानदार आयोजन कीता गेआ। लीग च करीब 2 लक्ख बेटियें भागीदारी कीती। एह् दिक्खियै चंगा बझोंदा ऐ जे भारत दी नारी शक्ति मुल्खै च होआ करदे इस स्पोर्टिंग ट्रांसफार्मेशन च अहम भूमिका निभा करदी ऐ। साथियो, मेरा म्हेशां थमां एह् आग्रह रेहा ऐ जे तुस सारे अपनी फिटनेस पर जरूर ध्यान देओ। अंतर्राश्ट्री योग दिवस च हून 100 दिनें कोला बी घट्ट वक्त रेहा ऐ। पूरी दुनिया च योग बक्खी आकर्शण बी लगातार बधा करदा ऐ। अफ्रीका दे जिबूती च अलमिस जी अपने अरविंद योग सैंटर दे जरिए योग गी बढ़ावा देआ करदे न। ओह् इत्थें दी केईं होर जगहें पर बी लोकें गी योग सखांदे न। तुं'दे बिच्चा केईं लोकें इंस्टाग्राम कंटेंट क्रिएटर युवराज दुआ दी पोस्ट पर मेरे पासेआ आए दे रिप्लाई गी लेइयै कमेंट्स कीते न। उ'नें मिगी जोर देइयै आखेआ हा जे में उं'दे पिता जी गी आखां जे ओह् शुगर इनटेक घट्ट करन। मिगी खुशी ऐ जे मेरे अनुरोध दा उं'दे पिता पर सकारात्मक असर पेआ ऐ। में तुसें सभनें गी बी आग्रह करङ जे तुस बी शुगर इनटेक गी घट्ट करो ते जि'यां में पैह्ले बी आखेआ ऐ, असेंगी खाने आह्ले तेलै च 10% दी कटौती बी करनी ऐ। इ'नें लौह्की-लौह्की कोशशें कन्नै तुस मोटापे ते लाइफस्टाइल कन्नै जुड़ी दी बमारियें कोला दूर रौह्गे। मेरे प्यारे देशवासियो, इक पराना खुआन ऐ, "करत करत अभ्यास के जड़मत होत सुजान।" यानी अस जिसलै निरंतर अभ्यास करने आं, तां उन्नी गै मती बुद्धिमत्ता हासल करदे जन्ने आं। लोक बी सभनें शा बेहतर तदूं गै सिखदे न, जिसलै उं'दी सक्रिय भागीदारी होंदी ऐ। मिगी बेंगलुरु च शिक्षा कन्नै जुड़ी दी इक अनोखी कोशश बारै जानकारी थ्होई ऐ। इत्थै इक टीम प्रयोग इंस्टीट्यूट ऑफ एजुकेशन रिसर्च चला करदी ऐ। इस टीम दा रिसर्च प्रोजेक्ट्स पर विशेष फोकस ऐ। एह् टीम स्कूल लेवल पर साइंस एजुकेशन गी लोकप्रिय बनाने च जुटी दी ऐ। उ'नें अन्वेषण नांऽ दा इक प्रयोग कीता ऐ। एह्दे जरिए 9मीं थमां 12मीं क्लास तगर दे स्टूडेंट्स गी केमिस्ट्री, अर्थ साइंस ते वैलनेस जनेह् खेतरें च इनोवेशन करने दा मौका थ्होंदा ऐ। एह्दे कन्नै स्टूडेंट्स गी रिसर्च दा बड़ा शैल अनुभव हासल होंदा ऐ, कन्नै गै अपने प्रोजेक्ट्स गी पब्लिश करने दा प्लेटफार्म बी थ्होंदा ऐ। साथियो, परीक्षा पे चर्चा दे दरान किश स्टूडेंट्स ने मिगी दस्सेआ हा जे ओह् साइंस पढ़ना ते चांह्दे न, पर उ'नेंगी एह्दे कोला डर बी लगदा ऐ। इस भेठा प्रयोग दी टीम दी कोशश बड़ी गै सराह्नेजोग ऐ। एह् पैह्ल स्टूडेंट्स गी साइंस कन्नै जुड़ने ते प्रैक्टिकली किश करियै दस्सने दा मौका दिंदी ऐ। जिसलै अस कुसै चीजै गी आपूं करियै दिक्खने आं, जिज्ञासा ते दिलचस्पी पैदा होंदी ऐ। कु'न जानदा ऐ जे मेरे इ'नें युवा साथियें च गै कोई औने आह्ले बेल्ले दा बेहतरीन साइंटिस्ट होऐ। साथियो, शिक्षा दे माध्यम कन्नै अतीत गी संरक्षित करने ते भविक्ख गी त्यार करने दी इक कोशश नागा समुदाय बी करा करदा ऐ। इस समुदाय दे लोक अपनी आदिवासी परंपराएं दा बड़ा गै मान सम्मान करदे न। ओह् एह्दे पर नाज ते करदे गै न, कन्नै गै अपनी अप्रोच गी आधुनिक बी रखदे न। नागा ट्राइब्स च मोरूंग लर्निंग दी इक पारंपरिक बवस्था ही। एह्दे च बजुर्ग लोक अपने अनुभवें कन्नै युवाएं गी पारंपरिक ज्ञान, इतिहास ते लाइफ स्किल्स बारै दसदे हे। समें दे कन्नै एह् सिस्टम हून मोरूंग कांसेप्ट ऑफ एजुकेशन च बदलोई गेआ ऐ। एह्दे माध्यम कन्नै बच्चें च गणित ते विज्ञान जनेह् विशें च दिलचस्पी पैदा कीती जंदी ऐ। एह्दे च समुदाय दे बजुर्ग उ'नेंगी क्हानियां, लोक गीत ते पारंपरिक खेड्डें दे कन्नै-कन्नै लाइफ स्किल्स सखांदे न। इस चाल्ली साढ़ा नागालैंड अपनी सांस्कृतिक विरासत गी सुरक्षित रखदे होई बच्चें दी शिक्षा गी अग्गें लेइयै जा करदा ऐ। तुसें गी बी अपने इलाकें च नेही कोशशें बारै पता चले तां मिगी जरूर शेयर करेओ। मेरे प्यारे देशवासियो, मुल्खै दे केईं हिस्सें च गर्मियें दी शुरुआत होई चुकी दी ऐ, यानी एह् बेल्ला जल संरक्षण दे अपने संकल्प गी फ्ही दोहराने दा ऐ। पिछले 11 ब'रें च जल संचय अभियान ने लोकें गी बड़ा जागरूक बनाया ऐ। इस अभियान दे तैह्त सारे मुल्खै च करीब 50 लक्ख आर्टिफिशियल वाटर हार्वेस्टिंग स्ट्रक्चर बनाए गे न। मिगी एह् दिक्खियै चंगा बझोंदा ऐ जे हून जल संकट कन्नै निब्बड़ने आस्तै ग्राएं-ग्राएं च सामुदायिक स्तर उप्पर कोशशां होन लगी पेदियां न। कुतै पराने तलाएं दी सफाई होआ करदी ऐ, कुतै बरसाती पानी दी सांभ-संभाल आस्तै कोशश कीती जा करदी ऐ। अमृत सरोवर अभियान दे तैह्त बी मुल्ख भरै च करीब 70,000 अमृत सरोवर बनाए गे न। बरखा दा मौसम औने कोला पैह्ले इ'नें सरोवरें दी साफ-सफाई बी शुरू होई गेई ऐ। अज्ज में तुं'दे कन्नै किश प्रेरक उदाहरण बी सांझे करना चाह्न्नां। एह् उदाहरण दसदे न जे जन भागीदारी कन्नै जल संरक्षण दा कम्म किन्ना व्यापक होई जंदा ऐ। साथियो, त्रिपुरा दी जम्पुई प्हाड़ियें च बस्से दा वांगमुन ग्रां 3000 फीट दी उंचाई पर बस्से दा ऐ। एह् ग्रां पानी दे गंभीर संकट दा सामना करा करदा हा। गर्मियें दे दिनें ग्रां दे लोक पानी आस्तै लम्मा पैंडा तैऽ करदे हे। आखरकार ग्रां दे लोकें बरखा दी हर बूंद दी सांभ-संभाल करने दा फैसला कीता। अज्ज वांगमुन ग्रां दे लगभग हर घरै च rooftop rain water harvesting system स्थापत होई गेआ ऐ। जेह्ड़ा ग्रां कदें पानी दे घाटे दा मकाबला करा करदा हा, ओह् जल संरक्षण दी इक प्रेरक मिसाल बनी गेआ ऐ। साथियो, इस्सै चाल्ली छत्तीसगढ़ दे कोरिया जिले च बी इक अनोखी पैह्ल दिक्खने गी लब्भी। इत्थै दे करसानें इक सखल्ले लेकिन असरदार आइडिया पर कम्म कीता। इत्थें दे करसानें अपने खेतें च लौह्के-लौह्के रीचार्ज तलाऽ ते सोखते खड्डे बनाए, जिंदे नै बरखा दा पानी खेतरें च गै रुकन लगा ते बल्लें-बल्लें ओह् जमीन दे अंदर जान लगा। अज्ज इस इलाके दे 1200 कोला मते करसान इस माडल गी अपनाई चुके दे न ते ग्रां दा ग्राउंड वाटर लेवल बड़ा मता बेहतर होई गेआ ऐ। इस्सै चाल्ली तेलंगाना दे मंचेरियाल जिले दे मुद्दीगुंटा ग्रां च बी लोकें रली-मिलियै पानी दी समस्या दूर कीती ऐ। ग्रां दे 400 परोआरें अपने घरें च सोक पिट बनाया ते वाटर कंजर्वेशन दा जन आंदोलन बनाई दित्ता। एह्दे नै ग्रां दा ग्राउंड वाटर लेवल बेहतर होआ, कन्नै गै प्रदूशित पानी दी वजह कन्नै होने आह्ली बमारियां काफी घट्ट होई गेइयां न। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े मछुआरे भ्राऽ-भैनां सिर्फ समुंदर दे योद्धा गै नेईं हैन, बल्कि ओह् आत्मनिर्भर भारत दी इक मजबूत नींह् बी हैन। ओह् बड्ड सबेले समुंदरें दी लैह्रें कन्नै जद्दोजैह्द करदे न, अपने परोआर दे कन्नै मुल्खै दी अर्थव्यवस्था गी मजबूती देने च जुटी जंदे न। नेह् मेह्नतकश मछुआरें दी जिंदगी गी अज्ज केईं चाल्ली कन्नै सखल्ला बनाया जा करदा ऐ। भामें बंदरगाहें दा विकास बाद्धा होऐ जां मछुआरें आस्तै बीमा, नेही केईं पैह्लां उं'दे बड़े कम्म आवा करदियां न। अस जानने आं जे समुंदर च उं'दी गतिविधियें पर मौसम दा रुख बड़ा मता असर पांदा ऐ। इसी दिखदे होई टैक्नालोजी राहें बी उं'दी पूरी मदद कीती जा'रदी ऐ। मिगी बेहद खुशी ऐ जे नेही कोशशें कन्नै साढ़ा फिशरीज सैक्टर ना छड़ा समृद्ध होआ करदा ऐ, बल्कि किश नमां करने दा जज्बा बी भरा करदा ऐ। अज्ज फिशरीज ते सी वीड दे खेतरें च नमें-नमें इनोवेशन होआ करदे न ते साढ़े मछुआरे भ्राऽ-भैनां आत्मनिर्भर बना करदे न। ओडिशा दे संबलपुर दी सुजाता भुयान जी इक गृहिणी हियां, लेकिन ओह् किश नमां करियै अपने परोआर दी होर मदद करना चांह्दियां हियां। इस करी किश ब'रे पैह्ले उ'नें हीराकुंड रिजर्वायर च फिश फार्मिंग शुरू कीती। शुरुआती दिन उं'दे आस्तै सखल्ले नेईं हे। मौसम च होने आह्ले बदलाऽ, मच्छियें दे खाने दा प्रबंध ते घरै दी जिम्मेदारियें कन्नै संतुलन बनाने जनेही केईं चुनौतियां हियां, लेकिन उं'दा हौसला पक्का हा। छड़े द'ऊं-त्र'ऊं ब'रें अंदर उ'नें अपनी कोशश गी इक फलदे-फुलदे बिजनेस च बदली टकाया। अज्ज उं'दी सफलता समुदाय दी महिलाएं आस्तै मेद दी नमीं किरण बनी गेई। साथियो, लक्षद्वीप च मिनीकॉय दे हव्वा गुलजार जी दी क्हानी साढ़ी माताएं-भैनें दी अद्भुत संकल्प शक्ति गी सामने आह्नदी ऐ। दरअसल ओह् इक फिश प्रोसेसिंग यूनिट चलांदियां हियां, लेकिन उ'नेंगी बझोआ जे उं'दे कोल इक शैल कोल्ड स्टोरेज होऐ तां ओह् होर बेहतर करी सकदियां न। इस करी उ'नें कोल्ड स्टोरेज यूनिट लाने दा फैसला कीता। अज्ज इ'यै उं'दी ताकत बनी चुके दा ऐ। हून ओह् बेहतर प्लानिंग कन्नै कारोबार करी सका करदियां न। साथियो, मुल्खै च अज्ज हर बक्खी नेहियां कोशशां होआ करदियां न जेह्ड़ियां प्रेरत करने आह्लियां न। बेलगावी दे शिवलिंग सत्तप्पा हुद्दार ने पारंपरिक खेती कोला बक्ख रस्ता चुनेआ। एह्दे आस्तै उ'नें इक पॉन्ड फार्म बनाया। इस कारोबार आस्तै उ'नेंगी ट्रेनिंग बी थ्होई। हून अपने तलाऽ थमां मच्छियां बेचियै ओह् शैल कमाई करा करदे न। उत्थै गै सी वीड दी मंग गी दिखदे होई केईं लोकें सी वीड कल्टीवेशन गी बी अपनाया ऐ। एह्दा उ'नेंगी बड़ा मता फायदा बी होआ करदा ऐ। में इक बारी फ्ही फिशरीज सैक्टर कन्नै जुड़े दे सभनें लोकें दी सराह्ना करना। साढ़ी अर्थव्यवस्था गी मजबूत बनाने आस्तै उं'दी कोशश बड़ी सराह्नेजोग ऐ। मेरे प्यारे देशवासियो, जिसलै समाज आपूं अग्गें औंदा ऐ, तां लौह्की-लौह्की कोशशां बी बड्डे बदलाव दी नींह् बनी जंदियां न। साढ़े मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें च नेह् केईं उदाहरण सामनै आवा करदे न, जेह्ड़े असेंगी इ'यै सखांदे न। हाल च गै उत्तर प्रदेश दे वाराणसी च इक प्रेरक कोशश दिक्खने गी लब्भी। उत्थै इक गै घैंटे च 2,51,000 कोला मते बूह्टे लाए गे ते इक नमां गिनीज वर्ल्ड रिकार्ड बनेआ। इस कोशश दी सभनें कोला खास गल्ल एह् रेही जे एह्दे च ज्हारां बद्धे लोक किट्ठे होइयै जुड़े। छात्र, जवान, स्वयंसेवी संगठन, बक्ख-बक्ख संस्थां, सभनें रली-मिलियै इस कम्मै गी संभव बनाया। जनभागीदारी दा इ'यै सरूप 'एक पेड़ मां के नाम' अभियान दे दरान बी लभदा ऐ। इस अभियान दे तैह्त मुल्ख भरै च करोड़ां बूह्टे लाए गे न। साथियो, नागालैंड दे चिजामी ग्रां थमां बी इक बड़ी प्रेरक कोशश सामने आई ऐ। चिजामी ग्रां दी महिलां रली-मिलियै 150 कोला मती किस्में दे पारंपरिक बीएं गी सुरक्षत रक्खा करदियां न। इ'नें बीएं गी इक कम्युनिटी सीड बैंक च संरक्षत कीता जा'रदा ऐ, जिसी ग्रां दी महिलां गै चलांदियां न। इं'दे च चौल, बाजरा, मक्क, दालां, सब्जियां ते केईं चाल्ली दियां जड़ी-बूटियां शामल न। एह् इक नेही कोशश ऐ जेह्दे च ज्ञान बी सुरक्षत ऐ, परंपरा बी जीवित ऐ ते औने आह्ली पीढ़ियें आस्तै इक मजबूत आधार बी त्यार होआ करदा ऐ। साथियो, अज्ज जिसलै दुनिया जलवायु परिवर्तन जनेही चुनौतियें दा सामना करा करदी ऐ, तां नेहियां कोशशां असेंगी एह् दसदियां न जे हल म्हेशां कुतै दूर नेईं होंदा। केईं बारी साढ़े अपने पारंपरिक ज्ञान ते सामुदायिक कोशशां गै असेंगी सभनें कोला मजबूत रस्ता दसदे न। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज तुस मुल्खै दे कुसै लौह्के बड्डे शैह्र जागे तां इक बदलाव तुस जरूर नोटिस करगे। तुसेंगी बड़ी मती तादाद च घरें दे कोठें पर सोलर पैनल लग्गे दे लभङन। किश ब'रे पैह्ले एह् इक-द'ऊं घरें पर गै लभदे हे, लेकिन अज्ज पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना दा असर मुल्खै दे कोने-कोने च लब्भन लगी पेदा ऐ। इस योजना दी वजह करी गुजरात दे सुरेंद्र नगर जिले दी पायल मुंजपारा दी जिंदगी च बड़ा बड्डा बदलाव आया ऐ। उ'नें सूर्य पहल राहें सोलर पावर टैक्नोलाजी दी ट्रेनिंग लैती ते 4 म्हीने दा सोलर पीवी टैक्नीशियन दा कोर्स पूरा कीता। हून ओह् इक कुशल सोलर टैक्नीशियन बनी गेइयां न। पायल इक सोलर उद्यमी दे तौर पर अपनी पंछान बना करदियां न। ओह् आले-दुआले दे जिलें च सोलर रूफटॉप इंस्टालेशन दा कम्म करा'रदियां न ते एह्दे कन्नै उ'नेंगी हर म्हीने ज्हारें रपें दी औंदन होंदी ऐ। साथियो, मेरठ दे अरुण कुमार बी हून अपने इलाके च ऊर्जा दाता बनी गे न। हाल च गै दिल्ली च होए दे कार्यक्रम च अरुण कुमार ने हिस्सा लैता हा ते अपने अनुभव सांझे कीते हे। उ'नें दस्सेआ हा जे ओह् ना सिर्फ बिजली बिल दी बचत करा करदे न, बल्कि अपनी अतिरिक्त बिजली बेचा बी करदे न। साथियो, जयपुर दे मुरलीधर जी दी सफलता बी किश इ'यै जनेही गै ऐ। पैह्ले उं'दी खेती डीजल पंप उप्पर निर्भर ही, जेह्दे च हर ब'रे ज्हारां रपेऽ खर्च होंदे हे। जिसलै उ'नें सोलर पंप अपनाया तां उं'दी खेती दा तरीका गै बदली गेआ। हून उ'नेंगी ईंधन दी चिंता नेईं रौंह्दी, सिंचाई बेल्लै सिर होंदी ऐ ते उं'दी सालाना औंदन बी बधी गेई ऐ। सभनें शा खास गल्ल एह् ऐ जे हून उं'दा परोआर साफ ऊर्जा दे कन्नै बेहतर जिंदगी जीआ करदा ऐ। साथियो, पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना दा फायदा नार्थ ईस्ट दे इलाकें च बी थ्होआ करदा ऐ। त्रिपुरा च रियांग जनजाति दे केईं ग्रां नेह् हे जित्थै बिजली दी समस्या ही। हून सोलर मिनी ग्रिड राहें उत्थें दे घरें च रोशनी रौंह्दी ऐ। उत्थें बच्चे हून संझ घरोने परैंत बी पढ़ी सका करदे न। लोक मोबाइल चार्ज करी सका करदे न ते ग्रां दा समाजी जीवन बी बदली गेआ ऐ। साथियो, मुल्खै च सोलर ऊर्जा क्रांति दे नेह् खबरै किन्ने उदाहरण न। तुस बी इस क्रांति कन्नै जुड़ो ते दूएं गी बी जोड़ो। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात आस्तै मिगी हर म्हीने मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां केईं सारे सनेह थ्होंदे न। इ'नें सनेहें च इब्बी पता चलदा ऐ जे दूर-दरेडे दे इलाकें च बैठे दे लोक किन्ने चाऽ कन्नै इस कार्यक्रम गी सुनदे न। जिसलै में तुं'दे सुझाऽ पढ़ना तां मिगी बझोंदा ऐ जे एह् सिर्फ इक कार्यक्रम नेईं ऐ, एह् असें सारें दा इक सांझा संवाद बनी गेआ ऐ। तुं'दे विचार, तुं'दे अनुभव इस कार्यक्रम गी लगातार बेहतर बनाने दी प्रेरणा दिंदे न। तुस अपने आले-दुआले दी प्रेरक कत्थ-क्हानियां इ'यां गै सांझी करदे र'वो। होई सकदा ऐ तुं'दी इक लौह्की नेही कोशश कुसै होर दी जिंदगी च बड्डा बदलाव लेई आवै, कुसै गी अग्गें बधने दा नमां हौसला देई देऐ। इ'यै ते रेडियो दी असली ताकत ऐ। एह् मुल्खै दे बक्ख-बक्ख कोनें च बैठे दे लोकें दा इक विचार, इक भावना ते इक उद्देश्य जोड़ी दिंदा ऐ। अगले म्हीने फ्ही मिलगे किश नमें प्रेरक व्यक्तित्वें कन्नै, किश नेही कोशशें कन्नै जेह्ड़े असेंगी अग्गें बधने दी नमीं ऊर्जा देङन। तदूं तोड़ी तुस अपना ते अपने परोआर दा ध्यान रक्खो, स्वस्थ र'वो, खुश र'वो। मता मता धन्नवाद।